सम्बत 1146 न्हूदँया क्यनेगु उपलक्ष्यय् शुभकामना आदान प्रदान कार्यक्रमय् झी थन उपस्थित जुयाच्वनागु खः। दक्वसिनं न्हापां ला जिं थुकिया उपलक्ष्यय् दुनुगलंनिसें भिन्तुना देछाये। झी सकसिया उत्तरोत्तर प्रगति जुइमा। झी सकसिया चाहना, परिवर्तनया चाहनात झीसं संस्थाकरण याये फयेमा। झीगु आर्थिक समृद्धि जुइ फयेकेमा। झीगु शैक्षिक उन्नयनया लागि, खास यानाः झी युवातय्गु शैक्षिक उन्नयनया लागि झीसं यक्व यक्व ज्या याये फयेमा। जिं हानं छकः यक्व यक्व भिन्तुना देछाये। झीसं नेपाल संवत राष्ट्रिय संवतया रूपं सरकारं घोषणा याये धुंकूगु दु। अले संघत शाखात राष्ट्रिय विभूति रूपं नं झीसं घोषणा याये धुंकूगु दु। झीगु सरकारं घोषणा याये धुंकूगु खः। अले नेपाल भाषात नं झीसं प्रदेश सरकारी भाषाया रूपं झीसं घोषणा याये धुंकूगु खः। झीसं थ्व ख्यलय् झीसं यक्व उपलब्धि हासिल याये धुंकूगु दु। वास्तवय् झीगु देय्‌या आधार धइगु हे झीगु संस्कृति खः, झीगु सम्पदा खः, अले झीगु भाषा खः, झीगु संगीत खः, यक्व चिजत देय्‌या जगया रूपय् झीसं स्वनातःगु खः। अले उकी दुने नं झी नेवाः समुदायं नं झीगु राष्ट्रियतात बल्लाकेगु लागि झीसं हरेक हिसाबं यक्व यक्व योगदान बियातःगु खः। थ्व हे झ्वलय् वास्तवय् सरकारं नं झीगु व हे योगदानत सम्मान यानाः झीगु नेपाल भाषात राष्ट्रिय भाषाया रूपं, अले झीगु नेपाल संवत राष्ट्रिय संवतया रूपं सरकारं नं झीत सम्मानया हिसाबं नं थ्व घोषणा याःगु खः। झीगु समुदायया योगदानत राष्ट्रं मान्यता ब्यूगु हिसाबं झीसं थ्व स्वयेमाः धइगु चाहिँ जितः लगे जू। थ्व हे झ्वलय् हानं झीसं, झी मेयर साहेबं थन धयादी धुंकूगु दु, वास्तवय् अमूर्त सम्पदा। झीके यक्व दु अमूर्त सम्पदा। झी नेवाःतय्‌सं झीगु समुदायं नं अमूर्त सम्पदा यक्व हे झीसं निर्माण यानातयागु दु, यक्व हे झीसं छ्यले यानातयागु दु। उइत झीसं छगू छगू यानाः, झीसं उइत आइडेन्टिफाई यानाः, उइत स्थापित यायेमाःगु झीगु सन्ततिया लागि, अले अन्तर्राष्ट्रिय जगतय् नं उइत स्थापित यायेमाःगु तःधंगु छगू चुनौती झीके दनि। थुकिया लागि मेयर साहेबं पहल यानादीगु चिजत वय्‌कःयात यक्व यक्व जिं दुनुगलंनिसें बढाइ नं बिचाः जू, सुभाय् नं बिचाः जू। अले जिं छुं नं आग्रह याये धुंकल धाःसा झीगु मेगु मेगु अमूर्त सम्पदात नं झीसं अन्तर्राष्ट्रिय रूपं स्थापित यायेगु लागि प्रयासया नेतृत्व नं व नं वय्‌कलं यानादीमाः धइगु नं जिं वय्‌कःयात अनुरोध याये चाहे जू। नमस्कार, ज्वजलपा। जि विकासमान श्रेष्ठ, ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 5 या कजिपाखें। थ्व सुरु जुयाच्वंगु स्वन्ति नखः, नेपाल संवत् 1146 दँ व छठ पर्वया पावन अवसरय् फुक्क नेपाःमित भिन्तुना देछाना। थ्व स्वन्ति मोहनी नखः झी एकदम शान्त रूपं मनय् यानाः थःगु संस्कृति म्वाकेगु लागि इनाप यानाः थःगु इनाप यानाच्वना व थ्व लसताय् फुक्कं नेपाःमिपिन्त भिन्तुना देछाना। धन्यवाद। 1146 क्यनेगु लसताय् ज्यापु समाजं पौला ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। 11 संवत् 1146 क्यनेगु लसताय् सकल नेपाःमिपिन्त, सकल झी नेपाःमि दाजुकिजापिन्त चाहिँ दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना। झी न्ह्याबलें लक्ष्मी पुजाया इलय् झीगु थ्व ज्यापु समाज युवा चाहिँ कौला ज्याझ्वः धाये झीसं याना। कौला ज्याझ्वः धाःसा झीसं नेपाली भाषां धाःसा चाहिँ चियापान कार्यक्रम। चियापान कार्यक्रम धइगु झी जुन लक्ष्मी पुजा जुयावनाच्वंगु झी युवातय्, झी नेपाःमिपिं शुभकामना आदान प्रदान। झी न्हूदँ क्यनेगु लसताय् चाहिँ शुभकामना आदान प्रदानया लागि चाहिँ झीसं कार्यक्रम याना। थ्व कार्यक्रमया हानं अलग्गै झीगु इतिहास नं दु। झी ज्यापु समाजं विगत झी कृष्णधनी त्वालय्‌सं चाहिँ झी चियापान कार्यक्रम, कौला ज्याझ्वः, न्हापा दुचा ज्याझ्वः याना। उकियात लिपा छुं घडी चाहिँ लिपा नां हिलाः चाहिँ कौला ज्याझ्वः याना। झीसं निरन्तर आतक नं चाहिँ ज्यापु समाजया युवा कवलं चाहिँ गाः वयाच्वंगु।